जी नाज़रीन, अवां खे ग़ोसपुर मां ताज़ा तरीन ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं त हिकु हफ़्तो पहिरियां जंगिण थाणे जी हद मां मुबैना तौरु अगवा थियल उठनि जो धनार गंवर जाफ़री खे पुलिस मुबैना मुक़ाबले बाबति बाज़ियाब कराइण जी दावा करे वरिती आहे। जी नाज़रीन, अवां सां आम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं त ग़ोसपुर भरिसां हिकु हफ़्तो पहिरियां कच्चे जे जंगिण थाणे जी हद मां मुबैना तौरु हथियारबंदनि हथां अगवा थियल उठनि जो धनार गंवर जाफ़री खे पुलिस मुबैना मुक़ाबले बाबति बाज़ियाब कराइण जी दावा कई आहे। पुलिस जो चवणु हो त हथियारबंद मुगी खे हिकु जॻह खां ॿी जॻह मुंतक़िल करे रहिया हुआ त हथियारबंदनि ऐं पुलिस में मुक़ाबिलो थी पियो। मुक़ाबले बाबति हथियारबंद मुगी खे छॾे फ़रार थी विया। जी नाज़रीन, अवां सां आम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं त हिकु हफ़्तो पहिरियां ग़ोसपुर भरिसां मुबैना तौरु अगवा थियल उठनि जो धनार गंवर जाफ़री खे पुलिस मुबैना मुक़ाबले बाबति बाज़ियाब करण जी दावा कई आहे। हर वक़्तु अपडेट रहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।